समाज नू नामे तक चेंज मंजा केरा। और नमा गे पता मल चलरआ। इन्ना नाम बअदत बहुत संख्या नू नम्है कुँड़ुख़ समाज, एन्देर गे संगठन मल मनी, एन्देर गे एकता मल मनी, एन्देर गे नम्है समाज मल कोड़री। एन्देर मल कोड़री, नम्है जो इसन इजना चाही, मतलब इसन जो चाला अड्डा रई, चाला अड्डा नमा गे इजना चाही, आ चाला अड्डा नू नमन इजा मल चिच्चा। इन्ना बहिन गर गुट्ठी, आयो गर गुट्ठी, काला लक्कन चाला अड्डा नू, असन काला मल चिअनर। एन्देर गे मल काला चिअनर, एन्देर गे आर गही सोच बदलरा केरा। आर गही सोच मतलब, इन्ना तो मतलब बहुत पहले ती नम्है जो धर्म रई, सरना समाज रई और प्राकृतिक जो धर्म रई, इदिन खतम नना गे नम्है हुरमी टाइप की आर कोशिश नंजर और अक्कुन बहुत संख्या नू सफल मंजर केरा। और आ सफलता की वजह से इन्ना नम्है करनी, नम्है ओन्ना, नम्है मोख़ना, नम्है पूजा, नम्है नामे, हुरमी चीज बदलरा केरा। हुरमी चीज बदलरा केरा। तो इन्ना नमा गे अख़ना रई कि नमा गे इन्ना नम्है विरोध नना लक्कनर, चाला नू काल दखा निमन हूँ विरोध नन्नर होतन, निमन हूँ बअनर होतन, एन्देर गे बअनर, एन्देर गे आर गही सोच बदलरा केरा। एन्देर मंजा केरा, आर गही सोच बदलरा केरा, लेकिन नम्है चाला आयो गही कृपा मंजा और चाला आयो गही नम्है थोड़ा मइय्याँ जादे सोच मंजा या नम्है मइय्याँ जादे एख़ मंजा, से ले नमा गे इन्ना अतरा रास्ता नम्बर की, इतरा रास्ता नम्बर की नम्है जो वास्तविक जो नम्है धरम रई, सरना धरम रई, आ सरना धरम तरा नम्है खेड्डे एकना सुरु मंजा चिच्चा। नम्है विचार एरना सुरु मंजा केरा, नीकिम बच्चू बढ़िया बढ़िया ने साड़ी गुट्ठी रखना, बढ़िया तरनर और बढ़िया लगनर और नेखय अक्कुन जो अख़आ बलनर लक्कन एंग्है सरना धरम हिको, और सरना धरम इजा बला लक्कन आर गे एन्देर लग्गा लगी, ईर चाला धरम नन्नर से ले, ईर गलत नना लक्कनर। आर गही गलती मल्ला, इन्ना नमा गे समटरना और अख़ना की जरूरत रई कि नमा गे जब धरम नना कालोत तो आखिरी नमा गे बहुत ही शांत स्वभाव से नन्ना रई। तो शांत स्वभाव से नन्ना गे एकासे नन्ना चाही, नमा गे अरे खंदरा गदा, ताली खड़का, मा खंदरा, मेना दे, ताली खड़का। एरो होले नुहे जिया नू कोरो गुट्ठी, हाँ, एरो होले कोरो। हाँ, हाँ। तो एन ओन्टा बहुत इन्ना दव कत्था तेंगालदन, पुना कत्था हिको, और ई कत्थन मान चिंता, कत्थन तेंगा काल कदन। तो एंग्है बअना रई कि नमा गे जो धरम नना कादत अबरी एन्देर नना रई, सबसे पहले एन्देर नना रई कि एन डिसीजन बरचकन। तो नीन बरचका के बाद नू निंगा गे एन्देर नना रई, सबसे पहले हे धर्मेस, हे चाला आयो, हे शक्ति आयो और सिरा सिता नाले, एन बरचकन निंगा हेद्दे और निंगा गे एन प्रार्थना लक्कदन, बिनती ननदन और अम्मे चिआ लक्कदम, फल फूल चिआ लक्कदम, जो रई अदिन चिआ लक्कदन, नीन इदिन स्वीकार ननके। एन्देर बअना रई, नीन इदिन स्वीकार ननके और स्वीकार नंजका के बाद नू एम्है मइय्याँ फलित ननके। अक्कुन नम्है प्रार्थना रई। तो प्रार्थना नना गे नेका नेका दव लग्गी, ठीक है, तो प्रार्थना नना गे। हाँ। तो प्रार्थना नना गे दव लग्गा लगी, मतलब प्रार्थना नना गे दव लग्गा लगी, मतलब निंग्है धर्म के प्रति, आयो के प्रति निंग्है प्रेम कोरआ लगी। एन्देर मना लगी? प्रेम कोरआ लगी और आ प्रेम दिम निंगन इसन बरचका के बाद इसन सबसे पहले निंगा गे अन्नेम बअना रई कि भाई, एंगा हे धर्मेस, हे चाला आयो, हे शक्ति आयो, एन निंग्है हेद्दे बरचकन, ये हेद्दे मुन्ने बरचकन और एंग्है अम्मे चिच्चकन स्वीकार ननके, एंग्है प्रार्थना नलदन अदिन स्वीकार ननके, एंग्है प्रवचन नलदन अदिन स्वीकार ननके और एंग्है जिया नू दव लेखा धर्म की सोच सजके, एंग्है विचार नू धर्म की सोच सजके, एंगा गे धर्म तरा एंग्है हेद्दे अतरा बढ़ना चाहिए, एंग्है शरीर अतरा बढ़ना चाहिए, एंगा गे अतरा दव लगना चाहिए, एकसन बिनती भजन मनी, एकसन प्रार्थना मनी, असन दव लगना चाहिए, एन ख़ल्ले नू उखड़ी नू काम लगदन, असन हूँ एंगा गे एकासे रअना चाहिए, धर्मेस गही चाला आयो गही नामे मन्ना चाहिए। इदिन बअनर कि कर्म ही धर्म है। नीन काम नन्नुम रआ, नीन अपना एड़पन ता काम नन्नुम रआ, अपना ख़ल्ल उखड़िन ता काम नन्नुम रआ, उइनुम रआ, नीन खेती बेरी नना, लेकिन निंग्है ध्यान और निंग्है नामे एकसन मन्ना चाहिए, चाला आयो गही नामे मन्ना चाहिए। जब चाला आयो गही नामे निंग्है मना हेलरो तो समझरा कि निंग्है जिंदगी नू धर्म गही सोच कोरआ हेलरो। मतलब धर्म गही सोच कोरआ हेलरो तो निंगा गे प्रार्थना मेना की दव लग्गो, प्रार्थना पाड़ा की निंगा गे दव लग्गो, अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रहते, मतलब अनंत काल से, इन्नन्त मला, बहुत हुल्लो परिया नू, जब ई संसार दुनिया मा रहचा अबरी हूँ धर्मेस रहचस और अक्कुन हूँ रअस और हमेशा रओस। आदिन नाम नम्है आयता उराँवस इन्ना रअस, आस मल्लस, आस इदिनुम प्रार्थना कमचका रहचस, अना आदि मुंजरना मल का नीनिम अदय बंगा आयो। मतलब बंगा आयो मतलब नीनिम आयो हूँ हिकदय और नीनिम बाबा हूँ हिकदय। एन्दरा हिकदय, इदरा मेना मित्रा। नीनिम आयो हिकदय और नीनिम बाबा हूँ हिकदय। तो आ परम शक्ति रई, आ शक्ति नाम आह्वान नन्दत, अदिन नाम पाड़दत। तो जब इसन बरचका तो अन्ने साहब गिरिन स्वीकार नना गे बाकी अदिन, अदी के बाद नू सबसे कोहा चीज रई इन्ना तेंगा चिआलदन ई अन्ने नू नीम सौभाग्यशाली रअदर कि ई कत्थन तेंगालदन। निमा गे इसन बरचका के बाद नू नीन एंग्है हूँ बहुत सारे आलर अक्कुन एंग्है नामे होअर की ठीक मना लगी रअनर। एन्देर ठीक मनर अक्कुन बुधवा सेवा सड़ास। ईस गे नामे होअर की ठीक मना लगी रअनर। असन मीख़िया, मीख़कर ने। ठीक लगी तब मल मीख़कर। एन्देर की ठीक मनालदर, एन्देर की कि इसन बरचका के बाद निंगा गे अख़नर कि एंग्है पूजा पाठ नंदी, धर्मेसिन एन्देर गोहरारकन, गोहरारका के बाद बात है, हे धर्मेस एंग्है अक्कन ती, चाहे बलकन ती, चाहे एकअम से भी, चाहे ख़द्दे परिया नू, चाहे लड़की परिया नू, चाहे जोंख़ परिया नू, इकलम भी एंग्है तरते अख़नन ती, बलनन ती, इन्द्रिम भी गलती मंजा अदिन माफ ननके। एन्देर बअना रई? हे धर्मेस, एंग्है इन्नन ती एन जो भी इन्नन ती पहले गलती नंजकन, चाहे जोंख़ बेड़ा नू, चाहे लड़का बेड़ा नू, चाहे पेल्लो बेड़ा नू, चाहे इन्द्रिम समय नू, एंग्है से जो जाने अनजाने जो गलती मंजा, भूल मंजा, अदिन नन माफ ननके। ई कत्थन जरूर बआ की। और लास्ट नू और बढ़िया मनो। नीम इसन बरचकर, बरचका के बाद नू तीन ठन चिचकन, एन्देर नना रई, अम्मेन स्वीकार नना धर्मेस। निंग्है दिम हुरमी हिको, अम्मे हूँ निंग्है दिम हिको, फल भी निंग्है दिम हिको, मुश्किल भी निंग्है दिम हिको, निंग्है दिम हुरमी चीज हिको, लेकिन निंगन एन समर्पित नना लगदन, एन इदिन स्वीकार नना चाला आयो, और एंग्है मइय्याँ कृपा नना, अदी के बाद नू एंग्है जो जाने अनजाने नू पहले जो गलती मंजा, नेका नू खेपकन, नेका नू लड़ाई नंजकन, नेका नू झगड़ा नंजकन, नेका नू मर्डर नंजकन, नेका नू ईर्ष्या नंजकन, नेका नू द्वेष नंजकन, नेका नू बिसही बाचकन, नेका नू भूतही बाचकन, नेका नू इन्द्रिम टाइप की कुछ भी एन बाचकन या आपस में लड़ाई झगड़ा मंजा, अदिन एंग्है जाने अनजाने नू जो गलती मंजा, आ गलतीन माफ ननके। जब एन्ने बआ हेलरो तो निंग्है नू तो शक्ति बरआ हेलरो। जब एन्ने शक्ति जब बरआ हेलरो मला, आ शक्ति फिर जब इसन धर्मेस निंगन मंजा केरा, इसन बरचका मला, आस निंगन माफ ननोस। और जब तक ना मानबो, तब तक धर्मेस माफ मल ननोस। ननोस आस, धर्मेस माफ ननोस, माफ मल ननोस। अक्कुन ओन्टा कहानी तेंगा चिआलदन, जैसे अक्कुन ईस नीन चो बाबू। ईस, मतलब बाबू से तंबस, देवेंद्र का, देवेंद्र आजी। हाँ, मेंदरा कादस। दागी ना बाप कम नहीं। मेंदरोस कादस अगले साल में, 3 साल में। ई समझरा कि ओन्टा तंबस हिकदस, है ना? और ओन्टा ख़द्दर, है ना? तो ईस इन्द्रिम काम पेसचस, एन्देर नंजस? काम पेसचस के कला बाबू एन्ने ननके मा। रात, रात। मोखुन बोलो तब ध्यान से। हाँ, रुका, रुका, रुका। अच्छा, ठीक। कहा तुम? दिन डिस्टर्ब मना थोड़ा सा। आप प्रसादी गुट्ठी बहुत गलबी, गलबी। मला, मला। हाँ, हाँ, भजन पे पार। ईस हिकदस, एन्दरा हिकदस, ये तंबस हिकदस, है ना? तो धर्मेस से एकासे उम्मीद नंदस अदिन तेंगा चिआ। ईस हिकदस तंबस। रखा तो कल किसी ने रखी का। हाँ? उदाहरण नहीं किया। तो ईस तंगदासिन काम पेसचस। ई कला बाबू एन्ने ननके, ए मियाँ बच्चा, सुनो तुम लोग भी। टुकड़ू मुकड़ू करेगा तो देखना भी। इधर ध्यान से तुम लोग। राज, राज। तो सुनो मैं तुमने, ठीक है ना, काम आता। ये देखो बाप, है ना? और एक छउवा के काम कोनो अब हलो कि देखो, बाबू, उधर क्या करा उसको? बाबू तुम ये काम करना। अब वो बाबू क्या किया? काम नहीं किया। या मतलब अभी बीच में इसको बोल दिया कि ऐसा काम करो, ये नहीं काम किया, और इसको इतने के बीच में इसको कुछ ना कुछ अपशब्द बोल दिया। क्या किया? अरे, एन मल ननोन छे कुछ, मतलब बर्दाश्त मल मन्ना वाला कत्थन आस बात है। नेखा मझी नू, आलर गे मझी नू। नेखा मझी नू, आलर गे मझी नू। वो ताली कर खाता माखन। आलर गे मझी नू। और आस भी, आस गा बाचा चिच्चस, आस गे पता मल्ला कि सही बाचन गलत बाचस, लेकिन ईस जिया नू लग्गिया केरा, दर्द लग्गिया केरा, दर्द लग्गिया केरा। लेकिन लेला आ बाबुस दिम आस गा बाचस से बाचस चिच्चस। लेकिन आस गे पता मला, लेकिन ईस गे पता रई कि एंग्है इस टाइम एंग्है एंगदस इदस, एन्ने कछनखरना मा रहचा, एंगन बेइज्जती नंजा चिच्चस। एंगन बेइज्जती नंजा चिच्चस, एन्ने बअना मा रहचा, आ बाबुस अख़ना दे बरना ती इसन ओन्दा बा, अन्ने तमकू मोख़ा, ओन्दा बा, अन्ने मंडी ओना चिंदरी बाहर बाचस। लेकिन ईस गे दिमाग एन्दरा लगी, अदी स्वीकार मना लगी रअस। साले ईसिम एंगदस रहचस, इसन पोसकन, परदसकन, और एंगन ईस आलोचना नंजस, शिकायत नंजस, आलर मझी नू बेइज्जती नंजस, और एन्ने चिअलदस। मतलब जाने अनजान नू गा स्वीकार मोख़ोस गुट्ठी, लेकिन भितरी भितरी एन्दरा रई, खुटका रई, कि एन्ने नंजस साले ईस गे मल मोख़ोन, एन अन्नेम रओन लेकिन मल मोख़ोन, एन्ने धर्मेस गे मनी। निंग्है और एंग्है जाने अनजाने नू गलती मनी काली। लेकिन आ गलती ना एन्दरा रई, इसन बरअर की स्वीकार नंजके, अगर आ बाबुस इसन बरअर की बओस कि बा, एन निंग्हैन आर गही मझी नू तोसन बाचकन गलती सलती एंगा से मंजा केरा, माफ ननके बा, और एंग्है मइय्याँ किरपा ननके, एन इन्नन ती मा ननोन। और ईस खुश मनोस का मल मनोस? ईस खुश मनोस का मल मनोस? नास जब तक मन तब तक मन। और इन्हें तो समझरकन ने? समझरकन मइय्याँ? हाँ, एकासे बात में चाहते हैं नहीं? खड़ा हो। तेंगा, तिंका बारे कोई फायदा मल मनो। इन छोटा में कत्था तिंका लेकिन समझना चाहिए। ऐसा बात नहीं है। चल बताओ, मैं बताओ, जय धर्म बोल के बताओ। हाँ, का बोल रहे हो? ऐसा न मइय्याँ, इक्के जो बतालो उदाहरण के उक्के तोर समझ में कालो, सेके बताओ। खाली ओहे बात बता दो, बात खाली बस। पटना वाला। हाँ, बस। सबके जय धर्म। चल, ठीक है, ये नहीं बता पा रहा तो कोई बात नहीं। क्या करना हो, का बता लियो तो? का बता लियो तो मइय्याँ? देखिए, देखिए, हम एक मतलब सहज रास्ता बताए के कोशिश करत ही, चीज के नहीं बताए न मने, है ना? और जैसे हमने प्रार्थना करी ने, प्रार्थना करे से पहले भी दो शब्द बोल लेना हो। खाना आदि करे से पहले का बोलना, हमने को दो शब्द बोल लेना कि दगे अक्कुन नाम धर्मेस की पूजन ला कालदत, प्रार्थना ला कालदत, तो नमा गे कम से कम धर्मेस मइय्याँ अपना मनन लबका, है ना? अपना ध्यान इतरा नना, एंग्है अतरा अतरा जो सोच रई अदिन धर्मेस तरा नना और अक्कुन नाम अनादि प्रार्थना ननोन और ये प्रार्थना धर्मेस स्वीकार नना चाहिए। ठीक है मइय्याँ? नना चाहिए, स्वीकार नना।